जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके एक और नवा ब्लॉग वीडियो में। तो अभी दोपहर के 2 बजत हे, कुछ टाइम बाद में हमन निकलने वाला हन घर बर। और आज के मौसम थोड़ा से बदली वाली संगवारी हो, फिर धूप फिर छाँव करत हे, तेकर से तभी जात हन। और काली हरे करवा चौथ, तो करवा चौथ के भी सामान खरीदाए नहीं है, तो यहाँ से जाहूँ वहाँ, ओकर बाद में सामान भी खरीदे ल जाहूँ। तो ये वीडियो आप मन करवा चौथ के दिन देखत हो, तो जम्मो मोर सुहागिन बहिनी मन ला करवा चौथ के ढेर सारी शुभकामनाएं। तो मोर संग में जाथे संगवारी हो अम्मा ह, बेग वेग हमर पैक हे। अम्मा ला लेके काबर जात हूँ, काबर कि काली उपवास रही हूँ मैं हा, तो देवांश ला पकड़ही, है ना अम्मा? कसे त अम्मा लेके जात हूँ संगवारी हो। अउ गाँव नहीं जात हूँ, ए दीपावली बर जाहूँ, है ना? तो चलो व्लॉग में आप मन बने रहा। देवांश सोए हवय, हर्षित है ना, रिंकी मन सो चल दिए हवय वहाँ हमर बगल, मतलब हमर गाँव के जस्ट बगल वाले गाँव, वो मन ह करवा चौथ के सामान ही खरीदे बर गे हवय। तो हर्षित जाहूँ कइसे, तो ओकरे मन सो चल दिस, है ना अम्मा? अउ भाभी मन भी अभी कहाँ जाने वाला है? कमता जाथे, सुबह आ जाही। हाँ, तो कमता कहे के मतलब संगवारी हो, भाभी के मइके संगवारी मन थोड़ी जानी कमता, गाँव बताबे त आसपास के मन जानही, है ना? तो भाभी मइके जाथे, जो कि आज रात के मतलब रही, आजकल सुबह के नाजी संगवारी हो, तो अभी रेडी होवत हेवय। तो ले तहूँ साड़ी उड़ी चेंज कर अम्मा। तो अभी मैं, आयुष, अम्मा अउ हर्षित, देवांश अतका झने जाबो, है ना? तो चलो संगवारी हो, ब्लॉग में आप मन ह बने रहो। कुणाल भी रेडी हो गए। कहाँ जाने वाला है आज कुणाल? कमता में नहीं जाना है? कमता कोन हरे, का लागे तोर? ममा गाँव। हाँ, अइसे कही ना भैया। अरे दादा रे, अउ ओती ओदे भाभी भी रेडी होगी संगवारी हो। ये मन कुछ टाइम बाद में निकलही, भाई के अगोरा हेवय। भाई भी रेडी होगी संगवारी हो, हमन पियत हन चाय। ये दे लाल चाय हरे, कैसे दूध है नहीं ये दे भाभी? लागिच नहीं है ना, भैंसी नहीं लागिच। अब लाल चाय करत हेवय। हाँ, अभी इंजोर है, तेकर से निकली ना आवत है। तो ये गिलास मतलब छोटे वाले हरे, लाल चाय है। तो मम्मा भी पियत हे चाय। कति कुणाल प्रैक्टिस करत हे, देखो। हाँ, गाड़ी में। अम्मा थोड़कन बैंक जावत हच का ना? कहाँ जात हच? ले जान भाभी, भाभी पैरा दे बदे। चॉइस कर जात हच। कुणाले चलावत लेगी तइसे लागत हे। हाँ। ओकर बाद में भाभी मन जाही। ते धरलिच कुणाल मन हा। खुश रहे, आनंद रहे बेटा। का का फटाका फूटत कुणाल? हाँ। चल निकलत ही मन हा, अभी के बज गए हैं, 3 बज गए। हम मन अगोरत हन उमन ला, उमन आही त हमन निकलबो कहिके। निकलत हे भाई मन। बाय। बाय। कुणाल पीपी बजावत हे। फटाका फूटत बेंदरा हे का? हाँ, तब। अब दे में आपा डिप्पा ही ना, सड़क ह बाँच गे, ओकर भाभी गिरे बर। आ गए दे रिंकी मन भी अपन करवा चौथ के खरीदारी करके। आयुष ला उठा। तो अब तब तक आप मन ये वीडियो देख डरे हो, ये वाली ला है ना। का का खाए के ला, का ला है रिंकी? समोसा, आलू गुंडा। आलू गुंडा। ये ना देखा बा, लागे कटोरी रे। संगवारी हो, ये दे, चलो पहुँचे के बाद मिलथन, है ना। उनके बच्चों के संगवारी हो, 4 बज के 10 मिनट, हमन पहुँच गेन घर। फिर अभी दे आयुष टीवी चालू करे हे, दे बेचारा आते ही अपन होमवर्क में दे निकाल के होमवर्क करहूँ कहिके। अउ देवांश ए तरफ ये दे खेलू खेलू करत हे, है ना देवांश? पल्लू में ऐसे टाइप के डिजाइन हवय, ये दे पूरा पूरा स्टोन है संगवारी हो। अउ ना बीच बीच में ऐसा टाइप के भी वर्क बने हुए हवय। अउ नीचे पूरा संगवारी हो बॉर्डर में ना, पूरा साड़ी के फुल बॉर्डर में ऐसे टाइप के साड़ी हवय, मतलब डिजाइन बने हुए हवय पूरा साड़ी भर में, है ना। ओकर ब्लाउज ला मैं ह नहीं सिलवात हूँ, थोड़ा हड़बड़ी हो गया था, काबर के संगवारी हो ये साड़ी मोर नोहय, ये ह अम्मा के साड़ी हरे, जोला कि नवा है ना, अम्मा कहिथे तही पहिर वनवास ले कहिके, तेकर से तही एला मैं पहिनत हवं। अलग जो है ब्लाउज में, है ना। कैसे लगत हे बताहू आप मन ह। एकर कलर ना हल्का, कैसे बताओ संगवारी हो, वीडियो में दूसरा दिखत होही, हल्का ना मतलब नीला टाइप में है ना, फीका। फीका। ये दे, ये वैसे टाइप के बीच बीच में डिजाइन बनी संगवारी हो। कैसे लगत बताहू, इसे पहने के बाद ही पता चलही। साड़ी नहीं खोलना कहत रहे, लेकिन पूरा खुले भी साड़ी हम, है ना। जाथन संगवारी हो मार्केट साइड, हाँ, सब सामान मन ला ले बर। वैसे मतलब मोर तो हवय, करवा उरवा रखा हवय, बस मैं सुहाग के सामान जो है लुहूँ, जो ला कि मोला देना है अम्मा ला। अउ साड़ी भी खरीद ली संगवारी हो, आहूँ ना तो आप मन ला दिखाहूँ साड़ी ला। तो अभी हमन ह निकलत हन मार्केट बर, अम्मा देवांश बर हर चीज ला देखी हन। आयुष गाड़ी में बैठ गए हैं। काफी भीड़ है लगथे संगवारी हो। उही डहर, उही डहर दे देबे। दे, चल दे, आसन वाले दे, बाकी सब ला मैं दे दूँ पहले के। छोटे, छोटे, छोटे। छोटे बड़े का कर, खरीदारी, चलो, चल। करवा चौथ के संगवारी के सेती काफी ज्यादा भीड़ हवय, अउ यही चल लेथन हमन ह। एक कोती दाल, एक कोती भात चढ़ा दी संगवारी, भी बनने वाला है करेला आलू सब्जी, जो लकी अम्मा ह काट रहे ना, ये दे। तो सब बनाए बनाए के बाद म मैं ह अलवा जलवा मेहंदी लगाहूँ संगवारी हो। चलो खाना पीना बनाए के बाद मस्त करथन, है ना। करवा छन्नी मन गाँव में संगवारी हो, तो ये तरफ मैं ह ये वाले लिए हवं पिढ़वा में जो ही बिछाए बर। ये देखो स्वास्तिक मस्त डिजाइन में बने हुए हवय और साइड साइड के डिजाइन ऐसे ही संगवारी हो। और ये थोड़ा बहुत जो ही श्रृंगार के सामान अउ मन ला ना रख दिए हवं, वो पूजा के टाइम निकालहूँ। तो ये वाले कंघा ला लिए हवं अम्मा बर, निकाल के दिखात हूँ। दूसरा हो गया संगवारी हो बीच में। ये देखो, ऐसे टाइप के हवे, दो दो साइज के पहनथे अम्मा, एकदम छोटे वाले बहुत मुश्किल से मिलथे संगवारी हो। टाइप के वो नहीं पहना है चूड़ी वाला, तेकर सेती मैं ये वाले लिए हूँ। ये वाली चूड़ी, ये दे, दो दर्जन हरे, ये दे, एक दर्जन ही चुमक सेम, और ये वाले खरीदे संगवारी हो अम्मा बर ये वाली साड़ी ला, जेकर बॉर्डर कुछ ऐसे हवे, बॉर्डर में डिजाइन है ना, पूरा साड़ी भर में टाइप के डिजाइन है संगवारी हो, है ना? और ब्लाउज में भी हवे ये वाले सेम टू सेम, पूरा साड़ी भर में ऐसे टाइप के जो है वर्क होए है। देखो, ज़्यादा ओपन नहीं करत हूँ संगवारी हो, है ना, ऐसे ही आप मन दिखात हूँ। लास्ट में वीडियो शूट करत हूँ संगवारी हो, मैं आपके भैया बस बचे हमन, दाल भात, तरफ दे सब्जी, करेला आलू के दे, के भैया करेला खाए नहीं ज़्यादा, है ना। और फिर वो दुकान से वो भी है आई सब है। तो इतना अच्छा मेहंदी लगा लिया है संगवारी हो, वाला जलवा आथे वही लगाहूँ। मोर बहिनी जी तो छोटी लगा रहितिस, एक झन यहीं के बहिनी हवय सुनीता वाला बुला लेते तो ओह लगा दे रहितिस, लेकिन मैं खुद उती लेट में आया संगवारी हो, तो रात हो गइस ना, जेकर सेती नहीं बुलाए हवं। तो चलो लगा के बाद आप मन से मिलथन, है ना। ये संगवारी हो, ओलवा जलवा मेहंदी देवा बनाए हवं, गोद दिए, और सभी झन के नाम लिख दिए संगवारी हो, आपके भैया के, और अपन, हर्षित और देवांश के। और इसने ये पाला बस गोद हूँ, तो बाद में हो गए मेहंदी संगवारी हो, है ना।